नाजरीन अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सीता रोड में खबर ॾींदा हलूं त सीता रोड फॉरेस्ट मजिस्ट्रेट सईद अहमद जो पुलिस नफ़री साण करे शहर जो दौरो, गोश्त, मच्छी, भाॼी, फ्रूट समेत मुख़्तलिफ़ मामूल मुताबिक़ इस्तेमाल थींदड़ रोज़मर्रा जी शयुनि जो रेट लिस्ट जो जाइज़ो वरितो, जॾहिं त मुनाफ़ाखोर महांगियूं शयूं खपाइण वारनि केतिरनि ई दुकाननि ख़िलाफ़ कार्रवाई कई है। हाज़िर कयूं पिया त जेको आहे सो शहर में सूरत में कहिड़ा इशू आहिनि ऐं माण्हुनि खे कहिड़े रेट ते जेको आहे सो शयूं मिलनि थियूं, जेके न पिया कनि उन जे ख़िलाफ़ तव्हांजे साम्हूं ॾंड लॻाइनि असां ऐं काफ़ी माण्हू वार्निंग ॾींदा आहिनि जेके आहिनि शॉपकीपर। ॿियो कोविड 130 ते फॉलो कनि। अच्छा, मुसलसल दुकानदारनि ते ॾंड लॻाइण इन जो को हल निकिरो त महांगाई ते कंट्रोल थी सघंदी? मुसलसिल त असां जेको आहे सो मां सम्झां त काफ़ी टाइम खां असां ॾंड न लॻायासीं, काफ़ी टाइम खां वार्निंग सुनियूं, अॼु मां ॾंड लॻाया आहिनि। हाणे हिननि खे सम्झणु खपे त जो हीअ बि बाशल माण्हू आहिनि, सरकार जा अहकामातनि जी अमल दरामद कनि, ग़रीब माण्हुनि खे जेके शयूं आहिनि सरकारी रेट ते ॾियनि। उमेदु आहे त हीअ जेको आहे सो अमल कंदा, अगर न कंदा तो सख्त ॾंड। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।